तो देवांगन सर, जैसे कि आप मन माने ये ला कृत्रिम रूप ले माने पालन करत हो रेशम माने कीट मन ला। सर, तो का प्राकृतिक रूप ले भी माने पालन किया जा सकत है कि ये प्राकृतिक रूप से पालन करना मतलब खुला छोड़े तो जा सके नहीं, काबर एमन भाग जाही। हाँ। तो वो स्थिति में माने ये मतलब तो अब बाड़ा बना के ही माने पालन करना पड़ही। हाँ। नहीं, नहीं, प्राकृतिक भी होत है। हाँ। प्राकृतिक कीट पालन जो है ना अपन के, अच्छा। ये जो जगदलपुर में, जगदलपुर साइड में प्राकृतिक के रूप में उपयोग करत हैं अभी, और एक्सपेरिमेंट के तौर पर तैयार करत हैं, यानी प्रयोग के रूप में। हाँ। अगर वो कुछ सक्सेस होही, हाँ। तब ओकर बारे में पूरा जानकारी हम लोग प्राप्त कर पाबो। अच्छा, मैं एकर बारे में पूछें सर, जैसे कि गांव देहात मन में घूमे फिरे बर माने डोली नरवा माने जाहा, तो वहाँ देखे तो ज्यादातर बोइर पेड़ मन में कोसा के एक दो चार ठो माने कोकून लटके रथे। हाँ। तो अइसने माने अब वो क्षेत्र या ओकर बर भोजन उपलब्ध करा दिया जाए तो प्राकृतिक रूप में माने बहुत ज्यादा मात्रा में उपलब्ध हो सकत है। हाँ, ओकर कारण है अपन का है मुख्य रूप से साइंटिफिक रूप से हाँ। अर्जुन और साजा, हाँ। दो चीज ला हम मानथन। हाँ। लेकिन एकर अलावा आपके बोइर पत्ता, बिही पत्ता और का का पत्ता बोलते हैं, वो अलग अलग पेड़ आथे, साल, ये सब बहुत सारे पत्ता ला लेकिन खा लेथे। क्वालिटी नहीं मिल पाए। क्वालिटी नहीं मिल पाए। बस यही है कि तीन का मतलब तीसरा मोल्ट के बाद जो है अच्छा, ना, ये बात ला पूछ लिया जाए तो सर, माने रेशम के धागा या रेशम के कपड़ा बहुत अच्छा मजबूती या अच्छा क्वालिटी वाला कौन वृक्ष ले पहले कोसा के ले माने होथे उत्पन्न हुआ अर्जुन ले? आसन ले। आसन के तब मतलब तगड़ा बनथे। काबर आसन के जो पत्ता है ना, हाँ। वो में अर्जुन के तुलना में न्यूट्रिएंट्स बहुत ज्यादा मिलथे। अच्छा। अब आसन के पत्ता, उन्हें तो हम एक्सपेरिमेंट कर देखे हैं, आसन पत्ता, अर्जुन पत्ता, अगर दोनों में कीड़ा खिलाया जाए ना, हाँ। तो आसन के पत्ता में जल्दी पनपथे। अच्छा। और ओकर डेवलपमेंट जल्दी दिखथे, जबकि अर्जुन में धीरे धीरे होथे। तो आसन के ज्यादा अच्छा रहथे हिसाब से। तो सर, आप मन की विभाग जैसे हमार केंद्रीय रेशम बोर्ड रायगढ़ में हवे, तो आप मन के अंतर्गत एकर माने कतका किसान मन होही और कहाँ कहाँ एकर माने फार्म रेशम कीट पालन करे के? हमर फार्म में तोरना, बरमकेला, तोरना, कंडोला, बरमकेला हो गिस। अब एतिंग लैलूंगा में मुड़ा टिकरा, पूरी, अच्छा। और का कहते हैं कि वो सुबरा, पिपराही, है ना, अच्छा। वो भी अपन स्टेट थ्रू, गवर्नमेंट के थ्रू अपन सारा काम करत हन किसान मन ले। हाँ, हाँ, नहीं, मैंने एकर बर कि जैसे बहुत बार माने होथे, आज के हमर फोन किसान मन के नहीं आथे, तो अब जाहिर सी बात है कि माने किसान मन एकर वो ज्यादा किसान है नहीं, और ये करे बर तो हमन ला चर्चा करे बर लंबा चौड़ा मिलथे, तो अइसने माने चर्चा माने में शामिल करी बात मतलब कि किसान मन अउ प्रोत्साहित हो, प्रेरित हो। हाँ। एक तो चार छह ठो आप मन नाम गिना, अतकीच रेशम फार्म में, रेशम कीट पालन केंद्र में अइसने रेशम बनत है कि हमर रायगढ़ के नाम पूरा केवल छत्तीसगढ़ में नहीं, छत्तीसगढ़ में का भारत में, भारत ले भी विदेश जात है हमर माने यहाँ के कोसा। नहीं, छत्तीसगढ़ में, रायगढ़ में और बहुत सारे फार्म है जो गिनाइस ना। हाँ, नहीं तो ये बात मैं जानना चाहता हूँ ये सर, कि कहाँ कहाँ है? एडाप्टेड फार्म है। अच्छा। हमर स्टेट गवर्नमेंट के थ्रू वाला एडाप्ट किसान वाला हम ले रथन। किसान, वहाँ के किसान अधिग्रहित फार्म है हमन के। अच्छा। क्या हमन ओला सीड देथन जांच करके। अच्छा। और जांच करके स्टेट गवर्नमेंट के माध्यम से सीड देथन। हाँ। वो सीड ला हमन 16 रुपया में देथन स्टेट गवर्नमेंट ला। हाँ। लेकिन स्टेट गवर्नमेंट किसान से मात्र सब्सिडी दे के 2 रुपया लेथे। अच्छा। हाँ, और वो स्टेट गवर्नमेंट के थ्रू ही वो जहाँ वो जे फार्म गिनाइस, जैसे तोरना फार्म, कंडोला फार्म और सुबरा पिपराही लैलूंगा में है, कटकलिया है, एती घरघोड़ा में कोसम घाट जो बोलते हैं। हाँ। हाँ, मुड़ा टिकरा और पूरी कोसम घाट है। ये सब फार्म के कोसा ला वो स्टेट गवर्नमेंट बिल देथे, हमला खरीद लेथन। स्टेट गवर्नमेंट किसान से परचेस करत है। हाँ। और स्टेट गवर्नमेंट से हमन परचेस करत हन। अच्छा। वो सीड ला, वो कोसा ला हमन कब परचेस करथन कि हमन यहाँ ले पूरा अच्छे क्वालिटी के सीड देथन। अच्छा। ओला पूरा माइक्रोस्कोप में एक एक चेक करके, हाँ। ओमे किसी तरह की बीमारी नहीं होना चाहिए। हाँ। वो बीज ला हमन वो किसान ला उपलब्ध करत हन। और वो पाल पोस के वहाँ से पाल पोस के जो उत्पादन होत हे केंद्र कर हाँ, ओला पहले किसान से तो स्टेट गवर्नमेंट परचेस करत हे, अपन नियम धर्म से, हाँ। ओकर जो रेट हे, हाँ। वो स्टेट गवर्नमेंट के थ्रू हम लेथन। अच्छा। और टेक्निकल गाइडलाइन हमन देथन यहाँ जा जाके, अच्छा। कि अइसने तुमन ला पालना है, अइसने करना है, वो करके हमन टेक्निकल गाइडलाइन बीच बीच में देथन। तो वहाँ के कोसा ला लाके फिर हमला फिर बीज बनाना है। बीज बनाना है। अगर खराब कोसा हमला मिल गई तो दूसरा बार में बीज अच्छा सर, तो एमे ये रेशम उद्योग में माने ज्यादातर चर्चा माने अब दोनों भाग के करे बर पड़ही। हाँ। एक तो उद्योग ले बढ़ाना है, माने ओकर बर बीज चाहिए, बीज चाहिए माने वो कोकून ले ही माने ओहर माने होही। अच्छा, दूसरा कब अब रेशम के धागा भी बनाना है, तो ये धागा कौन माने ये में निकालथा? आप मन जोन में ले, अंदर ले इल्ली हर माने कोकून ला काट के निकल जा रथे, ओमे ले भी धागा निकलथे कि ओमे ले नहीं? ओमे जो निकलथे ना, ओला कथे वेस्ट धागा। वेस्ट। जो ला का कथे कि पुली, वो घीचा में काम आथे। और जो ना साबुत कोसा रथे ना, हाँ। जो पूरा सिंगल धागा निकलथे। तो एला आप मन माने कैसे माने चयन करथा सर कि माने एला हमला धागा बनाए बर इस्तेमाल करना है ये कोकून के, और ये कोकून ला हमला कीड़ा ला माने परिपालन करना है, इहाँ ले हमला बीज बनाना है? अभी जो अपन बीजागार में रखत हन ना, हाँ। वो का सीड कोकून में आथे। तो अभी 6 महीना मन कर रही, तो ये सीड कोकून जो है ना, एमे जितना कोसा मर जाही, हाँ। अच्छा कोसा जो मर जाही ना, ओला अलग कर लेबो। अलग कर जो ये कैसे पता चलथे आप मन ला? वो कर हम वेट ले पता करथन, ओला हम हिला के देखथन, हिला के कोई मतलब ओमे स्पॉन्ज नहीं रहे और वजन हल्का हो जाथे, तो एकर मतलब अंदर के जो संखी खतम हो गई। वो संखी, ओला हम अलग कर लेथन। धागा बरोबर चल वो काहे पूरा धागा दिही, हाँ। काबर बीच में कटे नहीं है, हाँ। लेकिन जो तितली निकल गिस हे, हाँ। वो तो काहे काट दिस हे। काट दिस हे। तो वो का हो गिस, वो कट गिस, हाँ। तो वो ब्रेक धागा निकली, तो ओला अपन घीचा में यूज करथन। अच्छा, एक तो माने धागा माने जोन मर गिस हे ते हो गिस, हाँ। और दूसरा जाकर वो पेनिकुलम का कहत रहा, हाँ। वो डंठल मन नहीं रहे, हाँ। तेहर माने कपड़ा बनाए बर माने इस्तेमाल हो गिस। हाँ। ओकर बाद कई में सुजिया दतिया घुस जाथे, मतलब काहे इल्ली, कीड़ा मकोड़ा घुस जाथे, हाँ। वो सब काट कर देथे, हाँ। वो सब फ्लेमजी में आथे। अच्छा। जोन ला का धागा काटथे, है ना, और का कहथे कि ये मोटा मोटा चीज बनथे, चद्दर, हाँ। है ना, कोट, इस टाइप के काम तो घीचा में काम आथे, चाहे मटका ले धागा निकालें, चाहे जांग ले निकालें, तो वो धागा उस काम आथे। फुल साबुत होना है, हाँ। माने कहीं से कट पिट रही तो ब्रेक पूरा पक्का धागा निकालना है तो फुल साबुत वाला कोसा होना चाहिए। सर, तो एक ठो कोकून ले कतका लंबा धागा निकाल सकत जाथे? अभी के स्थिति में, हालांकि ओकर नॉर्म जो है ना, वो 800 से 1200 मीटर के है, लेकिन 800 ले 1200 मीटर, हाँ, मीटर। एक अच्छा धागा, एक अच्छा कोसा के, लेकिन ओला हम अभी नॉर्मल में मानथन 900 मीटर अभी की स्थिति में। फिर भी सर, बहुत लंबा, माने अब वही तो भाई, हम ओला अच्छा से प्रकृति के माने चमत्कार, माने एक हिसाब ले माने देखा जाए तो सर, वरदान है माने किसान मन बर। हाँ, नहीं तो अब बताए ना भाई, पूरा 24 घंटा खाना बिल्कुल नहीं खाए हुआ। हाँ। पूरा उपवास रहथे, ओकर बाद अपन सेल खाए के कोशिश करथे। ये चार बार पहली करथे और एक बार कोसा के अंदर में करथे। कोसा के अंदर में करथे। ये प्रक्रिया हमेशा अपनाथे। अब माने एला देखा जाए तो जैसे कि हमन, हालांकि बात हरे मैं शामिल नहीं होय, किसान संगवारी मन एला लेही भी नहीं मस्तिष्क ले, लेकिन फिर भी माने ये होथे कि यह कोसा कीड़ा मर गिस, बना के अपन मर गिस, ओकर ले धागा बनिस, ओकर ले कपड़ा बनिस हे, अउ वो कपड़ा ला हमन पिंधत हन, पूजा उजा सब में इस्तेमाल करत हन, सब ले पवित्र माने, शुद्ध माना जाथे, हाँ। तो माने हर तब माने होथे कि जब कोई अपन के बलिदान कर देथे, हाँ। आत्म बलिदान कर देथे, तो ओकर ले जोन माने निकलथे, ओहर माने समझा कि तोहर अमृत निर्माल्य माने अमृत, हाँ, अमृत तुल्य कहना चाहिए। अमृत तुल्य माने हो जाथे। अपन सर्वस्व निर्माण कर देथे। पवित्र हो जाथे। अपन के आप जीवन ले वहाँ माने पूरा कंप्लीट कर देथे, दूसरा समर्पित कर देथे। हाँ। अपन तो कहीं उपयोग नहीं करे हो। उपयोग नहीं करे हो। ना एक अंश के कहीं नहीं लेते हो। हाँ। सब कुछ हम लोग दे देते। दे देथे। तो पूरा उत्सर्ग कर देथे। सर, तो ये कोसा के किसान मन जैसे बाहर बाहर में हे, वो मन सब कोसा अपन निर्माण कर लेथे, तो वो कोसा ला माने आप मन कहता स्टेट गवर्नमेंट माने खरीद लेथे, हाँ। और वहाँ ले फिर माने हमर कर रायगढ़ आथे। हाँ, हाँ। तो यहाँ ओकर प्रोसेसिंग सेंटर है, यहाँ धागा निकालथे, यहाँ कपड़ा बनाथे। वो स्टेट गवर्नमेंट करथे वाला, उर्दना के स्टेट वाला ऑफिस। हाँ, नहीं तो माने वो कहाँ रायगढ़ में माने कहाँ होथे? वो उर्दना में। उर्दना ऑफिस ले सारा चीज होही, वहीं ले प्रक्रिया है। हाँ। ओकर बाद उर्दना ऑफिस के ले जो धागा निकालने वाला किसान मन है, हाँ। है ना, लेडीज कितना महिला है, अपन घर ले जाथे। हाँ, घर ले जाथे। वाला मशीन भी दे है, मतलब धागा निकाले बर। हाँ। मतलब गवर्नमेंट ही दे है मशीन। हाँ, हाँ। और ओकर धागा निकालथे, धागा निकाले बर बेचथे भी और ओकर द्वारा बेचथे भी। मैं बाहर बेचथे ओमन, ऐसी बात नहीं है। अच्छा। बाहर ही बेचथे, जो कोकून खरीद के लेथे ना ओमन, ओला बाहर बेचथे, और जो ओकर थ्रू मिलथे ना, ओकर धागा ओला देथे। ऐसे माने जोन ला यहाँ ले मिले रथे, ओला खाली ओकर कच्चा माल दे रथे, तुम इस धागा निकाल का हमला बन दा, हाँ। तो एला वहाँ दे देथे। हाँ। और जोन ला अपन बिसा के ले बिसा के लेथे, ओला अपन धागा खुद बेचथे, हाँ। तो या तो धागा के रूप में बेचे, या तो अपन कपड़ा बना के जैसे भी हो, वो ओकर मर्जी है। एक ओमे मतलब फायदा ज्यादा होथे। हाँ। ये तो घर बैठे 2 घंटा 4 घंटा करीन तो अच्छा काम कर लेते हैं। हाँ। ओमे का है कि महिला मन जो माई मन घर के काम बिजी है, घर के जो भी काम है, अपन बुता काम निपट के 2 घंटा 3 घंटा दोपहर के बैठ गए तो बहुत निकाल लेते धागा, ओकर भी फायदा होथे ओमन ला। ओमे भी मशीन उपलब्ध कराथे सरकार। हाँ, सरकार। सर, तो पहले जोन वो टेक्सटाइल माने जोन जुलाहा मन कर रहिस, हाँ, आजकल वो मशीन अब नहीं चले या वो मशीन मॉडिफाई होके माने इलेक्ट्रॉनिक सिस्टम में माने नहीं, पहले बड़े रूप में रहिस हे, अब सब छोटे छोटे ज्यादा जगह घेर के ओहर राखे। अब का सिंगल सिंगल एक आदमी कर सकत हे छोटे काम, छोटे जगह आराम से कर सकत हे। और धागा में जोन वो तांत लगा निकलना वही छे, हाँ। और आप मन का ताना बाना। ताना बाना, हाँ। वो सब ले माने ओला बुने बर माने पड़थे डिजाइन अपन माने कपड़ा में जैसा डिजाइन जैसा वो अलग बात है, वो कवर और ये सब डिजाइन और एकर क्वालिटी के चलते ही हमर रायगढ़ में कोसा उद्योग माने आज फलत फूलत है। लेकिन हाँ, अतकी माने ये है कि किसान उतका ज्यादा जागरूक माने नहीं हो पात हे। जहाँ जहाँ कर हे, वहाँ ही माने केवल ये हे, ओकर चलते किसान मन के फोन भी नहीं आथे, लेकिन हमन ओमन के जोन प्रश्न हो सकत हे, जिज्ञासा हो सकत हे, वो सब ले यहाँ ले समाधान करे के प्रयास करबो। सर, तो अब ये बीजागार के बारे में थोड़े से बताइए, हमर विषय में आज के हावे, तो ये सरकारी बीजागार हे, निजी बीजागार भी माने? हाँ, होथे। निजी बीजागार होथे। हाँ। और कुछ किसान करत हैं। हाँ। लेकिन अभी वाला जो ये 6 महीना प्रोसेस लग जाही, हाँ। एमे किसान मन बहुत कम हे, माने 6 महीना रखना पड़ जाही एला। हाँ, हाँ। जैसे पहला फसल में जो कोसा कटिस, हाँ। जैसे आज काट डारिन, तो 15 दिन में ओहर निकल जाही, हाँ। ओला ओमन करथे। अच्छा। ओकर बर भी गवर्नमेंट हर अपनेच के माने बीजागार में, हाँ। ओमन ला परमिशन दिसे, अच्छा। कि तुमन कोसा यहीं से रखो और यहीं से अंडा बनाओ, हाँ। और यहीं से सेल कर दो। अच्छा। ऐसे सुविधा हे स्टेट ऑफिस में, तो ओमन करत हैं। और ओमे का है कि कोसा के खरीद नहीं किसान मन, हाँ। कोसा के अपन या तो रेयरिंग करिस हे तो अपन कोसा ला करही, हाँ। ओला खरीदही, फिर ओमे वो जो विभाग हे, ओमे कुछ सामान उमान भी देथे, ओमे उपलब्ध कराथे। प्रोसेसिंग। हाँ, प्रोसेसिंग करे बर, ओकर करा जो सामान जैसे हे। आप मन ट्रे उरे, हाँ, हाँ, ट्रे उरे, कुछ केमिकल उमिकल लगत हे, हाँ। ओला भी गवर्नमेंट उपलब्ध करा देथे। हाँ। ओकर बाद ओकर जो अंडा बनही, हाँ। वो अंडा ला तो बेचही, या किसान मन लिही, या स्टेट ऑफिस ले लिही और बेच दिही। और ओकर बाद में ओकर जो पोली कोसा होही, हाँ। ओला भी बेच दिही। तो ऐसने करके अभी करत हे स्टेट ऑफिस में। अच्छा। तो ये बीजागार में माने केवल बीज निकाल, माने अंडा ला माने वहाँ सेवन माने ये किए जाथे, कहा तो? सेवन किए। अंडा बनाए जाथे, अंडा के उत्पादन होथे। हाँ, बीजागार में। अच्छा, माने कोकून मिलिस हे, आप कोकून ले, हाँ, तितली निकलही, तितली फिर अंडा दिही। बीजागार माने पूरा बीज निर्माण होथे ओकरा। सर, तो आप मन के देखे हन, माने आप मन जब प्रदर्शनी में लगा रहा था, छोटे-छोटे डिब्बा में रखा था, एकदम छोटे-छोटे माने अंडा, अंडा एकदम छोटे-छोटे रथे। हाँ। रक्सी जो रथे ना। हाँ, रक्सी बीज। बस, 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 छोटे से। सेब वाला जे नहीं पहचान पाही कोई मिला सरसों से थोड़े से बड़े। अच्छा। 1 ग्राम में 100 अंडा आथे। हाँ। हाँ, 2 ग्राम माने 200 अंडा। और 2 ग्राम ला हमन स्टैंडर्ड माने हन। काबर तितली जैसे बताइस कि कोई कोई कोसा ऐसे हे कि 350-400 अंडा भी देथे। रेली जो आप नेचुरल नहीं कहा था, हाँ। नेचुरल हा, ई कोसा तो नहीं होथे, लेकिन बस्तर में रेली प्रजाति हे, वो बड़ी कठोर होथे। अच्छा। माने ओकर टाइट होथे सेल हर। हाँ। तो रेली प्रजाति के बस्तर में बहुत उत्पादन हे, नेचुरल होथे। ओकर नेचुरल जंगल में अंडा देथे, नेचुरल अंडा देके फिर छोटे ले जैसे कि हमर एती हर्रा, बहेरा, वो केंदू, चार केंदू, माने किसान मन टोर के लानथे और बेचथे। हाँ, बस, उसने प्रकार ले मन जंगल में टोर के लानथे। जगदलपुर एरिया में बहुत हे वहाँ। बहुत हे। और अपने आप होथे, अपने आप होथे। ओकर पर सरकार ला अभी बीच में विचार विमर्श वहाँ के करिन हे कि का हे कि वह उत्पादन ह अभी पहले के तुलना में कम हो गइस हे। कम होए के कारण हे कि जंगल के उजाड़ हो जाना। हाँ, तो वो जलवायु परिवर्तन। हाँ, जलवायु परिवर्तन हो, जंगल ला काट देत हे, तो ओकर खातिर उत्पादन कम होइस हे। तो ओकर बर गवर्नमेंट भी विचार विमर्श करिस कि एला कैसे पहले जैसे बढ़ाया जाए। तो रेली कोकून के ओकर बिल्ट हर ज्यादा मजबूत रथे और यह नेचुरल होथे वहाँ पर। अच्छा। अच्छा सर, अब ये बीजागार में आप मन बतात हा, तो वहाँ ले अंडा मिलिस, तो सबेच अंडा हा तो माने निषेचित होके माने ली नहीं बने, तो आप मन ओकर फिर माने कैसे छटाई नहीं, जैसे कि क्वालिटी की हमन तितली ह अंडा दिस, हाँ। अंडा दिस, अंडा दे के बाद ओला या तो अर्दन कप कथन, मिट्टी के बर्तन हे, अच्छा। छोटे छोटे, हाँ। या प्लास्टिक के नायलॉन के बैग हे, हाँ। ओमे डाल देथन एक तितली ला एक ठा में। अच्छा। और ओला रख देबो। आज जैसे रख देन तो तीसरा दिन बाद ओकर माइक्रोस्कोप में जांच करना हे। अच्छा। अगर एमे तीन किस्म के बीमारी होथे, पेब्रिन, वायरस और बैक्टीरिया। अच्छा। तो पेब्रिन जहाँ मिल गिस, हाँ। ओला तो हमला रिजेक्ट करना हे। माने पूरा ला वो, हाँ, वो अंडा ला फेंक देना हे, और गाड़ देना हे। तितली के घोले माने वो तितली था तो हर तितली ह गड़ाही ओमे। अंडा दे के बाद ओकर काम खतम हो गे। खोल नहीं रखना है ना। अंडा दे, अंडा दे के बाद तितली, तितली के काम खतम हे। नहीं तो खतम हे तो माने वो मर जाथे या मर जाथे, वैसे मर जाथे। मर जाथे, वैसे मर जाथे। फिर हम गड़ा तितली के काम खतम हे अंडा दे के बाद। अच्छा। लेकिन जो बीमार अंडा होही, हाँ, ओकर जीवन चक्र समाप्त हो जाथे। हाँ, वही खतम हे तितली हे। हाँ। और अंडा जो बीमार अंडा हे, हाँ। बीमार अंडा है, उसको भी हम लोग निरस्त कर देते हैं। अच्छा। अच्छा अंडा, पेब्रिन बीमारी जैसे वो आनुवंशिक बीमारी है, वो कीड़ा में है, माने अगर ओकर वो बच्चा में भी आही और वो पेब्रिन बीमारी है, सक्सेस नहीं हो पाए, ओकर पूरा नष्ट कर दिए पूरा नष्ट कर दिए जाथे। बाकी अच्छा अंडा ला फिर ओकर वॉशिंग होथे, धुलाई होथे। हाँ। इकट्ठा कर लेबो, एक नायलॉन बैग रही, माने 1 केजी, आधा केजी ला इकट्ठा करके नायलॉन बैग हे, तो ओला डुप्रा टेक्स एक रांची अनुसंधान केंद्र हर निकालिस हे, डुप्रा टेक्स में ओला अंडा के ढुलाई करबो हमन। तो डुप्रा टेक्स 5% लेथन, जैसे 3 लीटर पानी लेना है तो ओमे 15 ml डुप्रा टेक्स डाल के ओला ओमे घोलना है। घोलना है। हाँ। सब अंडा अच्छा थैला में भर के। हाँ, थैला में भर के ऐसे ऐसे हिलाना है 5-10 मिनट। 5-10 मिनट हिलाए के बाद फिर सादा पानी में ओला धो के ओला सुखा देबो। अच्छा। सुखा देन तो ओकर बाद सूख के फिर हमर करा हमन कपड़े के छोटे छोटे थैली बनाए रहथन, ओमे 100-100 डीएफएल ला पैकिंग करबो। अच्छा। 200 ग्राम पैकिंग कर देन। ओहर फिर कहाँ भेजना है, हो जाही। अच्छा। तो जैसे आज जो कपलिंग होइस हे, आज कपलिंग होइस हे, ओहर आठवां दिन में हेच होही, कीड़ा ह निकलही ओकर। निकल जाही। अंडा के कीड़ा ह अपने आप निकलही। आठवां दिन में। हाँ, तो आठवां दिन के पहले वह जहाँ जोन एरिया है, वहाँ भेजना है। हाँ, 2 दिन पहले कि 1 दिन पहले वहाँ भेजना है। तो हाँ, तो सर, यहाँ ले माने जहाँ भेजे जाथे, बात के माने ध्यान रखना पड़थे, ओमन ला कि माने 8 दिन के अंदर में माने ओहर निषेचित होके माने कि इल्ली बन जाही, तो ओकर पहली वहाँ पहुँच जाए। हाँ। तो सर, चर्चा तो बहुत बढ़िया, एकदम जिज्ञासापूर्ण है, अउ जाने के इच्छा होथे, अउ श्रोता संगवारी मन के भी माने इच्छा होथे कि एकर बाद का होथे, एकर बाद का होथे, लेकिन समय साथ नहीं देथे। अतकी में आज के बखत पहात हे, तो फिर भेंट होही ददा हो आज के दिन आने विषय अउ आने विशेषज्ञ लेके। आज के कार्यक्रम ले विदा दिहा। पटेल सर, देवांगन सर, किसान मन के समस्या के समाधान बर आप मन आकाशवाणी स्टूडियो में आया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। किसान ददा हो, तुहू मन के धन्यवाद कार्यक्रम सुने अउ फोन करे बर। आज के कार्यक्रम में तकनीकी सहयोग मिलिस अखिलेश कछवाहा के, प्रस्तुति सहयोग रहिस रामविलास पटेल के, तुम्हर अउ विशेषज्ञ मन के मझोलन रहेंव मैं तुम्हर किसान वाणी के गोठकार संगवारी दिलीप चौधरी। कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन नीरज प्रभाकर। त संगवारी हो, जात जात संदेश के रूप में, रेशम कीट हावे कुदरत के अनमोल वरदान, अउ जाए के बेरा जम्मो सुनइया संगी संगवारी मन ला दिलीप चौधरी के राम राम। राम राम।